हेलो नमस्कार प्रणाम, स्वागत है हमारा नया ब्लॉग वीडियो में। आप सबके स्पेशल डिमांड पर भैया प्रमोद प्रेम यादव जी के रंगदारी स्पेशल सॉन्ग आ रहा बा, जौना गाना के नाम बा प्रेमी जी के पावर। आप सब देखल ना भूली, MS म्यूजिक प्रेजेंट ऑफिशियल यूट्यूब चैनल पर भैया के वो चैनल पर तमाम गाना आयल बा रंगदारी स्पेशल, और ये सबसे बड़ा गाना बा वो चैनल के। भैया के वीडियो शूट हो चुकल बा, बड़ा पैमाने पर वीडियो शूट भइल बा, जौना गाना के नाम बा प्रेमी जी के पावर। ये गाना के लेखक बानी छोटन मनीष जी और संगीत दिले बानी अभिषेक तिवारी जी। अब वीडियो में काम कैले बड़ी चांदनी यादव जी। तो बहुत ही बड़ा लेवल और बड़ा पैमाने पर वीडियो शूट भइल बा, और एक अलग रंगदारी स्पेशल फील दे वो वीडियो। आप लोग से विनती और निहोरा बा कि आप लोग कल सुबह 6:45 में MS म्यूजिक पर जाई, अपन प्यार आशीर्वाद देते रही। और ये गाना इंस्टाग्राम रील पर भी ट्रेंडिंग करे लागल बा, तो आप लोग जाई और ये गाना के रील बनाई। और एगो जाड़ा स्पेशल भैया के भी गाना आयल बा सलोनी म्यूजिक जंक्शन ऑफिशियल यूट्यूब चैनल पर, जौना गाना के नाम बा रजैया ओढ़ के। तो आप लोग एगो गाना पर रील ज्यादा से ज्यादा बनाई और एगो गाना के ट्रेंडिंग में लाई। और हमारा चैनल पर आप सब नया बने तो चैनल को सब्सक्राइब करी, वीडियो में लाइक कर दी और प्यारा सा कमेंट कर दी, ताकि कमेंट से हमारा मोटिवेशन मिली। अच्छा वीडियो आप सबके हम लाई। लव यू, जय भोजपुरी समाज।